सुन ना चिंगरी भाई, गन्ना जूस के दुकान ला खोले बर खोल रहे हन यार, लेकिन बने चलही त नहीं भाई? अबे चलही ना बे डालडा, काबर नी चलही? देख ना बे साले चोर, मेन रोड हरे बे, फुल चलही देखबे। वइसने किक ते मोला पहिली मत बिचका ना रे भैया। ले गन्ना रस, ले गन्ना रस, ताजा ताजा गन्ना रस, ठंडा ठंडा गन्ना रस। चिंगरी, ए बे चिंगरी, आ बे साले चोर, कहाँ साले चोर, मंझन कुन सोए रहिथस बे, आ न बे चिंगरी। काय होगे बे साले चोर डालडा, साले चोर, मंझन कुन तो मत चिल्ला कर रे भाई, एकदम आराम से सोन दे कर ना यार। अबे साले चोर, में हा गन्ना जूस पिए जाबो कि साले चोर तोला बुलात रहेंव बे। त ते हा साले चोर मंझन कन सोए रहिथस रे भाई, एक आध कन हमर मन सन खेल ले कर ना जी साले चोर, घरेच में घुसे रहिथस घर घुसरा साले। वाह, सही का भाई डालडा, गन्ना जूस पिए जाबो का भाई? चल ना त भाई, वाह, ओहू कोई पूछे के बात हे बे साले चोर, चल बे जाबो जल्दी चल। ले चल ना त बे चिंगरी साले चोर, चल गाड़ी निकाल तहन जाबो। वाह, ते ह निकाल ना भाई डालडा, ते ह बोले हस यार, ते ह निकाल ना भाई। ए त का बे साले चोर मंगलू, फेर कर देस ना ते ह साले चोर कंजूसी वाला बात। साले चोर ते ह गाड़ी निकालबे, अउ मैं ह गन्ना जूस के पैसा ल दूं कहत रहेंव बे। त साले चोर ते ह तिहीच गाड़ी निकाल कहिथस, अउ तिहीच साले चोर जूस पियाबे कहिथस बे। वाह, त मिहीच तोला गाड़ी निकालही कहत रहेंव, अउ तुहीच ला साले चोर गन्ना जूस ला पियाही कहत रहेंव। साले चोर ते मोला कंजूस कहिथस, तहूं ह त कंजूस हस बे। साले चोर कंजूस गतर के। ले चल त बे साले चोर, तहूं गाड़ी मत निकाल ना, महूं गाड़ी नी निकालों। चल साले चोर साइकिल में जाबो। अबे साले चोर डालडा, चल गांव में रहितिस कहिते त गांव में जातेन साले चोर साइकिल में। अउ यहाँ रटरट ले घाम में कहाँ जाबो बे साले चोर, दूसरा गांव गन्ना जूस पिए बर, तो गांव साले गन्ना जूस घलो नी हे। सही बात बोले नहीं तेला तिही बता भाई। अरे वाह गजब भाई चिंगरी, ते एक नंबर आइडिया दे हस यार। अभी हमर गर्मी छुट्टी घलो चलत हे, अउ अभी ना गन्ना जूस के दुकान घलो नी हे भाई हमर गांव में। चल ना भाई गन्ना जूस के दुकान खोलबो यार, फुल कमाई होही भाई, बता दंव। कैसे, ठीक बोलत हों नहीं भाई चिंगरी? अरे वाह गजब भाई डालडा, गजब यार। सही में हमर गांव में तो एको ठन गन्ना जूस के दुकान नी हे भाई। एक तो इतना गर्मी के मारे आदमी मन हलाकान हे कि गन्ना जूस इतना पीही भाई पीही। चल भाई खोलबो भाई, फुल कमाई होही भाई, मैं बता दे हाँ। देख एक नंबर बात बताए हों नहीं चिंगरी। वाह, त आइडिया मोर हरे भाई डालडा, तहूं अच्छा बताथस जी। अबे साले चोर चिंगरी, साले चोर आइडिया मोर हरे बे साले चोर, इसने मत बोले कर ना बे, हर बार इसने करथस बे साले चोर, आइडिया मोर रहिथे अउ ते ह साले चोर कहिथस साले चोर। अबे यार डालडा, साले चोर गांव में एको ठन गन्ना जूस के दुकान नी कहिके तो मिहीच ह बताए हों का बे साले चोर। वाह, ते ह बताए हस त कैसे साले चोर? वाह, ते बताए हस त कैसे? आती ही वो झिना रे, दुकान खोलबो कहिके कोन किहिस बे? दुकान ला खोलबो कहिके तो मैं कहेंव ना साले चोर लपरहा कतर के। चल बे साले चोर, झगड़ा करे लागे साले चोर, बढ़िया सोए रहेंव तेला, भग बे जग ले साले चोर। अबे का बे साले चोर चिंगरी, एकरे बर हमन लड़त हन बे। चल बे साले चोर, ले भाई तिही के हस, ठीक हे। साले चोर, इहने झगड़ा करबो त कैसे खोलबो बे, अउ कैसे कमाबो बे पैसा? साले चोर, मैं ह मजाक करत रहेंव बे, ले चल तिही के हस रे भाई। हाँ भाई डालडा, ते ह बात सही कहत हस यार, जबरन हमन झगड़ा करे ल धर लेन साले ला। चल बे सीधा ठेला ले लेथन अउ गन्ना ले लेथन, तहाँ सीधा काली जुवार गन्ना जूस के दुकान में मिलबो, है नहीं? सही बोलत हों नहीं भाई डालडा? हाँ भाई मंगलू, ते एकदम बिल्कुल सही बात बोलत हस। कल नहीं गन्ना जूस के दुकान खोलबो हमर गांव में। ले हाँ बे डालडा, चल अभी जाबो जल्दी से। सुन ना चिंगरी भाई, गन्ना जूस के दुकान ला खोले बर खोल रहे हन यार, लेकिन बने चलही त नहीं भाई? अबे चलही ना बे डालडा, काबर नी चलही? देख ना बे साले चोर, मेन रोड हरे बे, फुल चलही देखबे। वइसने किक ते मोला पहिली मत बिचका ना रे भैया। ले गन्ना रस, ले गन्ना रस, ताजा ताजा गन्ना रस, ठंडा ठंडा गन्ना रस। अरे यार चिंगरी भाई, अतेक बेर हो गे यार, एको झन ग्राहक नी आए भाई। अबे यार डालडा भाई, अभीच तो दुकान ला खोले हन यार। रुक ना यार, ग्राहक ला आन देन जी। चिल्लाते हैं तब तक, गन्ना जूस ले, गन्ना रस ले, ऐसे करके। अरे वाह, एक नंबर भाई चिंगरी, तुमन तो एक नंबर यार, गन्ना जूस के दुकान खोल रहे हो, एको ठन गांव में नी हे, फुल कमात हो भाई तुमन तो यार। वाह, आजे तो खोलेन भाई मंगलू। त के रुपया गिलास हरे भाई चिंगरी? हमू मन ला एक गिलास दे देन जी। 20-20 रुपया गिलास आय भाई मंगलू। चल रे, एक गिलास दे दे डालडा मन ला। वाह, तोर संगवारी हरन त 10-10 रुपया नी लगाबे भाई चिंगरी। चल यार, 10-10 में दे। ले चल रे डालडा, 10-10 रुपया में दे देबे मंगलू मन ला गन्ना जूस ला। एल धर रे मंगलू, बने धरबे बे। नम, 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 एक नंबर भाई, नम, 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 नम। नम, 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 एक नंबर भाई। एक नंबर लगिस भाई चिंगरी, एक नंबर यार। एल धर भाई, मोर अउ भोक्का के पैसा 20 रुपया। ले चल चिंगरी, हमन जात हन। ओ दे बे चिंगरी, ओ ग्राहक आवत बे। ले ते टुरा हो, एक गिलास गन्ना जूस पियाव बे। के रुपया होइस रे टुरा, बता तो। वाह, पहिली पी लेन गा बबा, तहन बता तो पैसा ला। हाँ? अबे ते ह बता ना बे, मैं ओती बर जाके पीहूं। 10 रुपया होइस गा बबा। एल धर तोर पैसा ला, अउ मैं जात हों, ठीक हे? ले हो, ठीक हे बबा। वैसे भी ओमा गन्ना जूस ह डिस्पोजल में हवय, गन्ना जूस ह। कैसे बे चिंगरी, तेहा मंगलू टुरा मन ला एक गिलास के 20 रुपया ले हस गन्ना जूस के, अउ तेहा ए डोकरा कर कैसे 10 रुपया ले हस? अबे साले चोर चिंगरी, ओ साले चोर मंगलू मन, मैं जानत रहेंव इसने कम करे कहिके, तेखरे सेती गेहों बे 20 रुपया, ताकि 10 रुपया दे सके टुरा मन ह, अउ 10 रुपया दिस घलो हे। हाँ? त संगवारी हो, वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ जेन भाई मन पिछले वीडियो म कमेंट करिस, ओकर नाम ला हमन बोलत हन। देवचरण, प्रेमचंद, होरीलाल, धनेश्वर, हरीलाल, उमेश, ए मन हे संगवारी हो कुरुद से। असाना जी सिंगरी से। विशाल जी रतनपुर से। विनय शिवना मुड़पार से। शीतल, देवा, राज, शिव, जीविका, ए मन हे संगवारी हो बेमेतरा से। त संगवारी हो, तुमन ला भी अपन नाम ए वीडियो म बोलवाना हे, त ए वीडियो म कमेंट कर दू, त अगले वीडियो म हमन आप मन के नाम बोलबो, त चैनल ला सब्सक्राइब कर दू।